छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर छत्तीसा के। रायगढ़ जिला के अंतर्गत धरमजयगढ़ नगर पंचायत वार्ड नंबर 9 बहरापारा के भाजपा पार्षद हेमंत साव ह कांग्रेस म प्रवेश करिस। मौका रहिस धरमजयगढ़ नगर पंचायत कार्यालय म नवनियुक्त एल्डरमैन शपथ ग्रहण समारोह के। शपथ ग्रहण कार्यक्रम के बाद कांग्रेस कार्यालय म एक बैठक के दौरान क्षेत्रीय विधायक अउ कैबिनेट मंत्री दर्जा प्राप्त लालजीत सिंह राठिया के समक्ष पार्षद हेमंत साव ह कांग्रेस प्रवेश करिस। ब्लॉक कांग्रेस कमेटी अध्यक्ष मनदीप सिंह कोमल, एल्डरमैन श्याम साहू अउ सक्रिय कांग्रेस कार्यकर्ता सुरेश पोट्टा के नेतृत्व म पार्षद हेमंत साव भाजपा ला अलविदा कहिके कांग्रेस म शामिल होइस। हेमंत ह बताइस कि ओह भूपेश सरकार के जनकल्याणकारी योजना ले प्रभावित होके, साथ ही लोकप्रिय विधायक लालजीत सिंह राठिया के जनहित कार्य ले आकर्षित होके कांग्रेस के दामन ला थामे हे। अइसे म भाजपा के सक्रिय कार्यकर्ता के वर्तमान म पार्षद पद म रहत हुए कांग्रेस म शामिल होए ले भाजपा ल एक करारा झटका लगे हे अउ एकर सीधा फायदा कांग्रेस ल मौजूदा नगर पंचायत चुनाव म मिलने वाला हे। हमारे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के जन कल्याणकारी योजनाओं से प्रेरित होकर हाल में ही उन्होंने जो स्वास्थ्य बीमा 20 लाख तक के अपने छत्तीसगढ़ निवासियों के लोगों के लिए जो सौगात दी है, उसके बाद धान का मूल्य, उसके बाद जो हर घर को, गरीब वर्ग को पट्टा देने का ये महत्वाकांक्षी योजना जो लागू किया है, उससे प्रेरित होकर और हमारे धरमजयगढ़ के विधायक श्री लालजीत सिंह राठिया के अच्छे कार्य से, विकास कार्य को और लोगों को जोड़ने की इनकी जो प्रक्रिया है, इससे प्रेरित होकर मैं आज कांग्रेस ब्लॉक अध्यक्ष मनदीप सिंह के नेतृत्व में मैंने कांग्रेस का हाथ थामा है।